राम राम सा। आज देखो, मैं एक इतनी बढ़िया प्रेम हूँ थाने कहानी हुणाऊँ, आप जरूर हुणजो। कई पूरी कहानी आप एंड तक हुणो नी तो आपने कोई बात रो ज्ञान मिले। तो कई है कि जको आपरे किस्मत रे मायने लिख्योड़ो होवे, वो ही आपरे रहणो है। आपो कितो भी की कर लो, तो आपरे किस्मत में लिख्योड़ो वो ही सुख है, दुख है, जको लिख्योड़ो हो, जको ही आपरे होई। तो एक समय कई एक थाने महाराज री एक बात हुणाऊं, तो वे महाराज कीकर कोशिश करिया भाग्य बदलावण हारू। तो कई हो के महाराज है जिको गांव रे मायने अटी अटी हेंग में सूचना देवता के भाई किनी सुख दुख हुए तो मैं नाड़ देखूं थाने, जको थारे कोई किस्मत में हकरी चीज लिखोड़ी हुए, तो वे महाराज पहला सूचना देवता, पहला सूचना देवता ने मारे किस्मत देखता, किस्मत देखता के भाई थारे कर्म में की लिख्योड़ो, बोने के भाई थारे कर्म में की लिख्योड़ो। तो सबो ने यूं कर कर महाराज रे घरे भीड़ो पड़तो, भीड़ो पड़तो और महाराज आपरे मिनखां रा हाथ देखता ने करता ने। उन्हें महाराज रे कई है कि एक छोटो बच्चो 5 साल रो, तो वे आवे न जावे न, मिनख आवे न जावे, देखे वे भाई के यार हाथ देखे न। मूं ही मारे पिताजी ने कहूँ तो मारी हाथ देखे, तो मारे किस्मत में कई लिख्योड़ो है, मारे भाग में कई लिख्योड़ो है, कई नी लिख्योड़ो है, केड़ा किस्मत है मारा। तो बेटो जा परो ने कहे, पिताजी, थे पूरो ही गांव रे हेंगो ही आवे जको हाथ देखावे, मारो ही थे हाथ देखो जको मारे किस्मत रे माय कई लिख्योड़ो है जको मने बताओ। तो के बाप कह्यो के बेटा, तू तो हाले छोटो है, तू मोटो होई, जण थारे मैं हाथ जणो ही देख लेऊं। थारे केवणो कोम कोनी, मैं अपना आप थारा हाथ देख लेऊं। तो वा यूं करन उन बेटे ने भूले घालन आप चिगला दियो, चिगला दियो। न वा यूं करते करते वा, वो तो भाई बेटो तो मोटो हो गयो, बेटो मोटो होयो न के वा पाछी उन्हें बात याद आई के पिताजी ने कहे तो तू मोटो हो जण थारा अपने आप मैं देख लेऊं। पिताजी तो कहे कोनी, मूं ही जान कहूं कि आज तो मैं हाथ जोड़ नी रहूं, मारी किस्मत देखा नी रहूं कि भाई मारी किस्मत में कीकर है, सुख है, दुख है, कई बात है, कई बात नी है। वो ही के पूछ तो लूं मारे भविष्य में कई है। तो वा यूं करन वो आपरे पिताजी कन के, पिताजी, हमें तो मैं बड़ो हो गयो, हमें तो मारो हाथ देखो, मारी किस्मत में कई है, कई नी है। तो अब कह्यो, बाप कह्यो के वाह भाई, लिया के भाई, थारी देख लेऊं के टीपणो लिया। तो वो आपरे टीपणे में देख दिन मान दूजा किस्मत देखन ढूको के उन्हें पंडित जी तो आपरे मुंडो उतर गयो। मुंडो उतर गयो न बेटो कह्यो के पापा जी कई बात हुई थारे के? के बेटा कई कोनी के, कई हुए तो ही मने कह दो के। के नहीं बेटा, के थारो किस्मत में बड़ा बढ़िया है, थारा किस्मत, हाँ, थारा ठीक ही है के। तो वा बेटो तो आपरे भाइयों कह जन खुश हो ना आपरे आगू गी परो। हमें वो पंडित जी मन में होचे के भाई इन्ने बाकी तो हैंग सही है, पण इन्ने के ब्याव है जको नीच जात रो है, मछुआरो, मछलियों पकड़ण आलो, उन लड़की रे हाथे इनो ब्याव होई। उन लड़की रे हाथे ब्याव हो जन मैं हूँ ब्राह्मण ऊंचा, अन वो मछुआरो है नीचो। तो मछुआरे री लड़की हूँ शादी हो जण के बस घर में कीकर लाओ मछुआरे री लड़की, बहू बना घर में कीकर लाओ। भाई यूं कर मन में होच्यो पंडित जी के भाई कीकर कर उन्हें लड़की ने ब्याव होई के जकी लड़की ने कीकर कर मानी जको वा लड़की नी दूजी लड़की मारे के ब्राह्मण री लड़की मारे बेटे ने ब्याव करा देऊं, भाग्य बदल जाई। इने के घणी आई लिखोड़ी है, पण उन मैं शादी होण को दूं, आ हो ही नी सके के मैं पंडित हूँ, मिनखां रा हाथ देखूं, भाग्य मैं बदला देऊं के। वो पंडित जी मन में यो घमंडी जियो हासो घमंड करियो मन में, घमंड करन वा एक दिन कई करियो के वो पूछतो पूछतो मछुआरे रे घर गी परो, नदी रे किनारे मछुआरे रो घर, उठ गी परो। गियो और उन्हें मछुआरे रे कई है, पांच तो लड़की मोटी ही, एक 6 महीनों री, उनो नाम होतो चंद्रमुखी। पंडित जी रे बेटे रो नाम होतो चंद्र प्रकाश। तो वा चंद्रमुखी है, उनो नाम हो, उनो बाप आपरे लाड कोड चंद्रमुखी नाम राख्यो उनो, के भाई मारे हेंगू नैनी है, इनो नाम चंद्रमुखी राखूं। तो वो नाम राख्यो। तो वो पंडित जी उन्हें घर पहुंच्यो, घर पहुंच्यो, घर आगे जान खेंगार करियो के कुण है? के भाई हूँ फलाण गांव महाराज हूँ, के आओ महाराज, के मारे गरीब घर में आपरो के स्वागत है। म्हारे घर में तो कोई आवे ही कोनी। अने आप महाराज आया के घणा न घणा के प्रणाम करो महाराज थाने के। तो के भाई एक म्हारे बात है जको हिये में खटी कोनी, इण वास्ते मैं थारे घरे आयो हूँ, म्हारी बात रो थे आज्ञा मानो तो मैं थाने केवूं, नी जण नी केवूं। तो के भाई महाराज थारी बात कोई टालीजे के, थारी बात तो मैं टालीजे कोनी, थे केवो जो मैं करूं। तो के भाई थारे पांच लड़कियों थे मोटी, हेंगू नैनकड़ी रो नाम है चंद्रमुखी, वा थारे घर में के सही कोनी के, वा थारे घर में जड़ तक जीवित रही, थारे घरे रही, जड़ थारे घर रो नाश हो जी के, तू देखजे के। थारे तू बेटे ने पालणे में हिंडाणो चावे, तो इने किन्या ने घरूं बाहर काढ़ दे, नी हिंडाणो चावे, थारे बेटियों री मुंडो देखणो चावे, तो भली के थारे सवई बेटी थारे आंख्यों आगे ही राख। तो के बापजी, इने एक ने काढ़ते पांच तो आंख्यों आगे रही, कम कम एक आधो पुत्र तो होई, नी जण बूढ़ा हो, हारे बेटियों तो लोगों रे घर जाती रही। अन ओ छोटो मोटो भाई पुत्र होई तो वो मोटो होई, हारे बींदणी आई तो म्हारी सेवा होरी करी, उण तो मसवारे यूं होच्यो, यूं होच्यो। तो भाई के कीकर करो? के भाई पंडित जी कह्यो, म्हारे है कोनी लड़कियों, थू यो कर मने दे दे के थारी लड़की, मैं होरी घणी राखूं, बढ़िया जगह ठिकाणो करूं, ब्याव मैं कर देऊं के। वा मसवारो तो आपरे चिगलीज गो के भाई वा पंडित जी सही केवे। तो वो तो आपरे उने लड़की ने ले जान हुतार रे घर गयो महाराज। हुतार रे घर गयो, लड़की ने लेन उठूं बढ़िया बनाई पेटी लकड़ी री, पेटी बना लकड़ी री, उण मांय पैक कर जा गंगा नदी रे मांयने तिरा दी। गंगा नदी रे मांय तिराई न के वा तो आप तिरती जावे, धके में धके जावे पेटी। धके ही एक गांव रे मांय बिरामण रो घर नदी रे किनारे, उठे जा परी रुक गई। घर अटक गई, अटक गई ने रुक गई ने के वा बिरामणी गई खाती खाती, वा बले तो साणो करती देखी ने के ओ कोई है, ओ कोई, वा देखी ने पेटी, तो वा ऊंसन घर लेन आई, ऊंसन घर लाई के भाई कांई ठा पति देव इण मांय है कटा की सामान भारो लागे, तो वा खोली ने के मांय वा लड़की निकली 6 महीनों री। नाम चंद्रमुखी। तो इतनी बढ़िया यो खूबसूरत यो बढ़िया, इतनी बढ़िया यो शानदार लड़की। तो उने बिरामणी ने परसण आ गई के जण के पति देव आपों के गंगा माई ने के हदी सिंवरो, आपों हदी पूजा पाठ करो, जब आपों ने गंगा माई टूट गा, आपों ने लड़की मिल गई, अन हमें आपां के कहीं नी सहीजे, हमें आप गंगा माई आगे ली आगे देबो करी। हमें आपां देख रू तो के आपां री पहुंच भंगा दी, अन हमें कहीं नी सहीजे के। तो वा तो आप दो जणा राजी हुया, खुशी खुशी आपरे बढ़िया उने ता पालन पोषण करे, बढ़िया पालण में हिंडावे, सेवा करे, लाड प्यार करे, वे तो घणी खुशी हूँ राखे, घणी खुशी हूँ राखे। यूं करते करते बा भाई लड़की तो होगी मोटी, मोटी हुई, पनावण जोगी हुई, इन के भाई कह्यो आपरे धणी ने उण बिरामणी के भाई हम आपां री बेटी रो के रिश्तो कर दो कठे, हकरो बिरामण रो घर देख अन के रिश्तो कर दो जको के आपां रे के भाई पना घर मेल दो के, तो के वा कहीं कोन कर दो के। तो वो आपरे पंडित है जको फिर तो अटी अटी पूछताछ करी जण कह्यो के भाई फलाण गांव में एक पंडित है महाराज, तो वो के उने एक चंद्र प्रकाश नाम रो लड़को, उने घर बढ़िया के घर में धन दौलत घणी है, उण घर में थारे दो बेटी ने जको के होरी होई, राजपाट करी के। तो वो बिरामण आप फिरतो दे उण पंडित जी रे घरे, पंडित जी रे घर गियो न वा बातचीत करी, खातिरदारी करी न आप रात भर हताई करी, हवारा बातापण करी के भाई कीकर काई, म्हारी लड़की है मोटी, मोटियार, ब्याव जोगी है, जको थे हाँ भरो तो भाई, बिना है तो भर दो, जको हगाई हगपण कर दो के। तो के वा काई कोन हगो के भाई, हाँ भरियोड़ी से, भले घरो टाबर है, कर दो। उने पंडित जी ने ठा होतो कोन के भाई आ मसवारे लड़की है, तो उण तो हाँ भर दी। हाँ भर दी न के वा फलाण फलाण दिन जान लिए जो तैयार रहो के। तो वा आपरे वे पंडित जी आपरे बेटे ने हिणगार न आपरे हाथी घोड़ा बढ़िया जान हिणगार लेन गया, जान हिणगार ले पना पनून घर आ गया। घर आया न हमें आपरे वा बींदनी है जको आपरे सेवा चाकरी घणी करे हऊ और री, घर में ही काम घणी करे बढ़िया साफ सफाई रो। एक दिन कई करियो के वो पंडित रो बेटो वो चंद्र प्रकाश, चंद्र प्रकाश री माँ है जको बारे कोई काम हो जको बारे गई। बारे गया न के बाऊ पंडित जी घरे एकलो ही बैठो। तो उण चंद्रमुखी कह्यो के पिताजी, चा बणान लियाऊं के? तो के बेटा, चा बणान लिया के। तो वा सा बणा लेन की सा झिलेन के पिताजी थे हेंगों री के भाग्य देखो, किस्मत देखो के आज के म्हारी देखो, म्हारी किस्मत में की करे, सुख है, दुख है, कोई है। तो वा के बेटा थारी देख लेऊं भाग्य, तो वो देखायो न के उन्ने पंडित जी तो सा री बाटकी झेलोड़ी नीचे पड़ गई। के लो जीवड़ा, केड़ी हुई के? आ तो के वा ई मछवारा री लड़की, जको मैं नदी में तिरान आयो, आ तो जीवती कीकर हुई के। तो उन्ने यो मन में यो शंका पड़ गई उन्ने पंडित जी रे। तो के आ कीकर हो सके के। तो मन में पंडित जी आपरे उन्ने चंद्रमुखी ने हाथे ले गयो। उन्ने पंडित जी रे पाप बापरे मन में के इन्ने नदी में धक्को दे देऊं, गंगा में धक्को दे देऊं, जणा तो के तिर जाई के। जणा वा यो कर उठे हाचिगला पोटान ले गयो, पछे कहे के बेटा, एक बात है, उठे गंगा जी रे घाट माथे ले जा, उन्ने कहियो के भाई, आ म्हारे छिटू आंगली री अंगूठी देऊं थने के। जको आ अंगूठी है जको हूँ गंगा में तिराऊं, अंगूठी गंगा में तिराऊं जको आ अंगूठी है जको तू काढ़न लाई, तो भाई थने म्हारे घर राख देऊं, आ नी काढ़न लाई तो हूँ म्हारे घर थने राखूं कोनी के। तू भाई थारे पति रो मुंडो देखणी चावे तो अंगूठी काढ़न लियाजे, बिगर अंगूठी तू घर आईजे मती। और पीरी और बाप रो मुंडो देखे तो या अंगूठी काढ़न लियाजे, पीरी जाईजे मती। तो हमें वा तो वसन में झिलगी, वसनों में झिलगी न के वा गंगा जी रे घाट माथे तो आप बेगी। बैठी ने हमें गंगा में होदे ठेठ पूरी गंगा होदी, पर वा बींटी हमें कठे लादे, लादी कोनी। तो वा बैठी रोवे न रोजन करे, हाची करी के मारे। पंडित जी तो आपरे घर आ गया। वा यूं करते करते उठे बैठी रोवे न रोजन करे, वा बींटी होदे ने लादे नी, लादे नी, बींटी तो आपरे वा मछली मांय गंगा में खा गई। मछली खा गई, बे राजपूत आवे, बे राजपूत गंगा जी घाट माथे ऊभा रे देखियो, वा बैठी रोवे के बाई थू कुण है, कठा री है? के मैं फलाण फलाण गांव री हूँ, मने जको के छोड़ दी। हाँ, न हमें म्हारो तो कुणी को धणी है, न कोई घर रा है, न कोई घाट रा, कुणी नी है, हूँ तो एकली हूँ। तो के बेटा काई कोनी, म्हारे हाथे आल जा, घणी होरी राखूं के बेटा के। तो वा उण राजपूत रे हाथे हमगी, राजपूत रे हाथे वा रवाना होगी। राजपूत काई करियो, उण पाछा जावता मछलियों लेन गया। कई रे गंगा जी घाट माथे मछलियों लेन गया खरीद। मछलियों खरीद लेन गया ने भाई आपरे घर लेन गया, भाई वां रे हाथे हाथे बेगी। अठीने ओ पंडित जी ने होरो है ने भाई गंगा जी घाट माथे छोड़ी जको होरो चंद्र प्रकाश रो बाप, ओ के यूं करूं, वा हमें कठी लांबी मरी होला, ठरी होला, पाछी थोड़ी आई, म्हारे बेटे ने दूजो परणा देऊं के। तो ओ आपरे काई करियो के कोई ब्राह्मण घरे जावे, रिश्तो देखने जावे। जिते ब्राह्मण आ गए ने हम, वही राजपूत रे ने पंडित जी रे दोस्ती ही। पाछो हामले ब्राह्मण रे उणे दोस्ती होती। जको वही ब्राह्मण हामलो रिश्तो देखने आओ तो वही राजपूत रे घरे रुक गयो। हाँ, वही राजपूत रे घरे रुक गयो चंद्र प्रकाश रो बाप ही। तो हेंग उठे रुकियोड़ा, उठे तई करे राजपूत उठे। अन वा चंद्रमुखी आपरे मांय बैठी महलों में, मांय बैठी महलों में, अन वा राजपूत हेलो करियो के बेटा, मैं के लेन आयो मछलियों, तो ए मछलियों के थू बणा दे के, मछलियों बणा दे, अन थारा हाथ री आ जीम लो बेटा, थू केड़ी बणावे के। तो वा के बणा देऊं के। तो वा आपरे मछली पकावण गी रसोई में, अन हमें वही पंडित जी ने वो हामलो पंडित जी रिश्तो देखने आतो जको के भाई म्हारे बेटे रिश्तो करनो है, तो वही के म्हारी बेटी, तो के भाई हूँ, उण चंद्र प्रकाश रे बाप कहे हूँ भाई घरे जा अन देख अन पछे ब्याव करूँ। पहले के छळ होगी म्हारे में, तो म्हारे बेटे रे भाग्य में के मछवारा री लड़की लिखियोड़ी होती, जको उणो ब्याव होयो, हमें जको हूँ आप देख अन पछे ब्याव करूँ, आई तो पहले के नीची जाति री लाया के, जको हमें हूँ देखूँ के, तो के वा देख लीजो। उणे पाछो मेल दियो, भाई हामले पंडित जी ने तो, न हमें वो पंडित जी राजपूत रे घर रात रियो। जिते में मछलियों पका पकून वा चंद्रमुखी लेन गी राजपूत रे थाली में घालन, तो वो राजपूत है जको वो जीमण ढूको न के वा अंगूठी निकली। अंगूठी निकली न पाछी लान दीनी के बेटा चंद्रमुखी, के आ अंगूठी किणी है के? जणा उण देखते उणे याद आ गई। याद आई के हाँ, आ ई अंगूठी के हगी जे म्हारे ससुरो जी दीनी थी मने, के अंगूठी लादे तो पाछी घरे आ जाजे, नी जण मती आईजे, आ तो लाद गई मने। तो आ खाती खाती पाछी लेन गी के आ तो राजपूत ने कह्यो, भाई आ तो सा म्हारी है अंगूठी के म्हारे ससुरो जी ने दीनी। जिते वो लारे बैठो वो चंद्र प्रकाश देख लिया, आपरी लुगाई के, ओ म्हारी लुगाई तो के अठे बैठी के, अन म्हारो के पिताजी तो के थारे तो के लुगाई कदी मरी के, इता झूठ के। जण वो आपरे बाप ने कह्यो के भाई थे घणी महाराज हो, भली पंडित हो मोटा, पण थे म्हारा आगे अन्याय घणो करियो के। तो के बेटा केड़ो अन्याय? अन्याय ईज है के म्हारे के चंद्रमुखी तो आज जीवत बैठी, अन थे जको इने मार दी, थे कह्यो वा तो कदी मरी, गंगा जी में डूबगी के। देखो के ओ मोटो घणो अन्याय करियो के म्हारा सागे के। तो के बेटा आ है के नीची जातों री, अन थारे के किस्मत में आई लिखियोड़ी, जणा मैं करूं काई? किस्मत में लिखियोड़ी जको ही, मैं घणी मन में घमंडी जियो, घमंड करियो के मैं इनो भाग्य मैं बदला दूं म्हारे बेटे रो, पण भाग्य थारो बदलियो कोनी बेटा। अन थारे जको लारे आईज रहणी है, अन आईज हाली थारे घरे। अन बेटा, थू चंद्रमुखी मने माफ कर, मैं थारे में जितनी कष्ट दीनी, तो थू मने माफ कर। आई दिशा हूँ थने के कई गुलड़ी गाली को केऊं नी, अन थू म्हारे घरे लक्ष्मी है, बींदणी है, थू ईज रही म्हारे घरे, म्हारे बेटे री किस्मत और मैं थू ही लिखियोड़ी है, नीची है तो ऊंची है तो, अन मैं थने अबे कई नी केऊं। तो वा यूं करन वा राजपाट करिया, आपरे बींदणी ने राजो बाजो बधान घरे लीनी पासी, अन उने पंडित जी रे बेटे ने चंद्र प्रकाश ने बा चंद्रमुखी बा मसवारे छोरी पनीजी, अन नीची जातों उने ब्याह होयो न बे आपरे रिया। क्यों भाग्य में लिखियोड़ो वे, वही वे। आपा जोड़ो यो कई नी है। आपा किस्मत में लिखियोड़ो सुख वे, दुख वे, आपा को आ यो किकरो यो, यो किकरो यो, सब आपा आप किस्मत में वो लिखी जावे। मोड़ो बेगो ही वो होयो रे। तो सा आ म्हारी भाग्य री बात होती, अन आप जरूर हुणजो, अन पूरी बात हुण जन आपने ज्ञान ला दी, अन सा राम राम।